जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त मैं सुमी आ गे हूँ आज के अपने नया ब्लॉग में। त संगवारी हो, आज हमन ह कहीं गे रहे हन अउ वो हरे धनतेरस के तैयारी में। तो हमर भाई लेत रिसे, हमन मन बर लेने वाला है स्कूटी। तो हमन यहाँ आए हन स्कूटी देखे बर। और संगवारी हो, यहाँ बहुत अच्छा अच्छा स्कूटी रखा है, ओमे से जो सा कलर भाई पसंद करे हे, वो वाला हमन ह। त स्कूटी हमन पहले से देख रखे रहेन संगवारी हो, ओला धनतेरस के दिन ले जाना रहेन। त धनतेरस के एक दिन पहले ले जाथन, काहे कि शनिवार पड़ गे रहिसे। त यहाँ पे फॉर्मेलिटी वगैरह भाई पूरा करत हे और यहाँ पे नित्या खड़े रहिसे। और ये थोड़ा सा शोरूम के भी मैं ह शूट कर लिए हूँ संगवारी हो। तो दिवाली के टाइम हे, तो कितना सुंदर से सब तरफ सजे धजे हावे। तो ये हरे हमर भाई फाइनली ले लिसे। अब हमर स्कूटी बिल्कुल रेडी है घर आए बर। तो संगवारी हो, यही से आज के ब्लॉग में हम घर वापस आथन। तो आज के ब्लॉग कैसे लगी जरूर बताहू, और लाइक, कमेंट और शेयर और सब्सक्राइब जरूर कर दूहू। तो संगवारी हो, ये देखो पूजा वाले रात के दिन के हरे हा, यहाँ पे नित्या के हाथ से ला हाथ देथन। और यहीं पर हमर ब्लॉग ला समाप्त करत हन। त मिलबो जल्दी से नेक्स्ट वीडियो में। बाय बाय।